काऊ कटारी यादव कहता कि जिला देवरिया पर हमार कब्जा बा। कि का काले है जिला देवरिया पर कटारी यादव कब्जा बा? अरे पगला गए कार्य सारी। यो कहावत सुन ले है कि जब भी गीधड़ के मौत आवेला तो वो शहर के तरफ भागेला। आज जौने के अपना जान से प्यार ना होला वो जिला देवरिया के बारे में सोचेला। यहाँ के बादशाह हम बानी यानी ओकर बाप। अब बता दिए ओकरा से बाप से मुकाबला ना कइल जाला, रिस्पेक्ट दिहल जाला।